जी नाज़रीन, इस वक्त हम कराची के इलाके सचल कोट में मौजूद है, जहाँ ट्रामा सेंटर में सिंध का मशहूर सूफ़ी गायक खालिद भट्टी यहाँ पर हमारे साथ मौजूद है। कुछ दिन पहले यहाँ सचल कोट में एक महफिल मौसीकी का प्रोग्राम हुआ था, जहाँ पर खालिद भट्टी को यहाँ पर जो है दावत दी गई थी और उसको बुलवा कर यहाँ पर उनके साथियों के ऊपर फायरिंग की गई थी, जिसमें उनका एक साथी ज़ख्मी है। इस वक्त वो ट्रामा सेंटर में मौजूद है। आइए हम मज़ीद खालिद भट्टी साहब से उनसे बातचीत करते हैं कि क्या हकीकत है। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम अस्सलाम। जी सर, बताएंगे कैसे ये वाक़या पेश आया और वो लोग कौन थे? हक मौजूद जी लतीफ़ सर, सचल गोट में खेमटिया ज़ात के कोई अफराद हैं जिन्होंने मुझे अपनी दावत में मंगवाया, और लतीफ़ नाम का कोई शख्स है और जुनेद उसका बेटा है जिसकी शादी थी। इन्होंने दावत देकर मुझे टाइम दिया 8 बजे का। मैं 7 बजे पहुंचा और 7 बजे से इन्होंने मुझे ना रिसीव किया, ना कोई ओबलाइज़ किया, ना कोई रिस्पांस दिया। मैं इंतज़ार करता रहा। तकरीबन 8 से 9, 10, 11 हो गए। 1 बजे तक इन लोगों ने कोई राब्ता नहीं किया। उसके बाद राब्ते में आए और इन्होंने महफ़िल में लेके गए, मुझे लेके भी गए, लेकिन बड़े बहरहाल जो भी वहाँ मैंने इनको बोला कि टाइम आपने जो भी किया है वो ख़त्म हो गया है, महफ़िल का टाइम। उन्होंने बोला 5 कलाम आप गाइए फिर आपको इजाज़त है। मैंने 5 से 8 कलाम किए, फिर उनसे बोला कि भाई हो गया है टाइम, अब छोड़ो। मेरे घर में मेरे भांजे का इवेंट प्रोग्राम था, वो छोड़ के मैं आया था सिर्फ़ इसलिए कि मेरी ज़बान दी हुई थी। मैंने वो ज़बान का तक़द्दुस रखा। उन लोगों ने 8 कलाम से 10 भी मैंने बोले, फिर भी उन लोगों ने वो जो उनका ऐसे बोलें कि अन्ना बर्बरियत और उनका जो मगरूर गुरूर था, इन्होंने फ़ायर शुरू किए। इतने फ़ायर किए बेअंदाज़। मैंने इन लोगों को बोला कि ये फ़कीरी बोली है, फ़कीरी कलाम है, आरफान कलाम है, सूफियान कलाम है, इसमें फ़ायर की कोई गुंजाइश नहीं है। उन लोगों ने बोला कि आप नहीं गाएंगे तो मज़ीद फ़ायर आपके ऊपर हम सीधे लगाएंगे। मैंने बोला कि ये ऐसे ही बोलते होंगे। फिर 2 कलाम फिर भी मैंने बोले, 12-13 कलाम जो हो गए। उसके बाद उन लोगों से जो को लतीफ़ जिसका नाम था, उनसे मैंने इजाज़त मांगी और मैंने जमालो, हमारी सिंध में जमालो कलाम मैंने बोला। फिर मैं स्टेज से उतरा। जैसे उतरा उन लोगों ने मुझे टारगेट किया, मेरे ऊपर उसने फ़ायर किया। एक फ़ायर किया, मेरा भांजा सोहेल अहमद वो खड़ा था, उसने देखा कि मामू के ऊपर फ़ायर कर रहे हैं, वो आ गया, उसको पीछे से गोली लगी टांग में, वो गिरा। फिर दूसरा फ़ायर किया, दूसरे फ़ायर वो उसका नहीं लगा। फिर वो बच्चा मेरा उठा, जैसे उठा उसने तीसरा फ़ायर किया मेरे ऊपर, तो उसको यहाँ बाजू में लगी गोली, वो गिर गया। फिर तो बड़ा काम हो गया ये वो। फिर फ़ायर चलते रहे, ना उन लोगों ने फायरिंग बंद की, ना उन लोगों ने कोई किया। हम लेके आए। ये जो इन लोगों ने काम किया है, जो मेरे ऊपर जो इन लोगों ने हमला किया है, कातलाना हमला, वो इनकी रत्था जैसे बोलें कि माइंड इनका बना हुआ था कि फ़कीर को कत्ल करना है, या उनका ख़याल था। मेरा हुकूमत सिंध से और वज़ीर आला से, वज़ीर आज़म पाकिस्तान से मुतालबा है कि हम फ़कीर हैं, हक सच की ज़बान, हक सच की बोली, हक सच का कलाम, लतीफ़ का कलाम, बुल्ले शाह का कलाम, ख्वाजा गुलाम फ़रीद का कलाम गाते हैं। उन लोगों के ऊपर ये हमला, ये कातलाना हमला, ये काबिल मज़म्मत है। और मेरी इस अपील, इस रिक्वेस्ट की एफ़आईआर हुई है मेरी सचल थाना पे, गिरफ़्तारियाँ नहीं हुई हैं। मेरा जो बच्चा है वो हॉस्पिटल में है, ऑपरेशन अभी नहीं हुआ, गोलियां उसको नहीं निकाली। नोटिस ले लिया है ज़ुल्फ़िकार शाह ने इस बात का, और मुझे उम्मीद है
کہ سچل ایس ایچ او نے بھی تسلی دلائی ہے کہ میں ان لوگوں کو گرفتار کروں گا کیفر کردار تک انشاءاللہ آپ سب کے توسط سے دعا سے انشاءاللہ مجھے انصاف ملے گا۔ تو یہ بتائیں کہ یہ ابھی جو یہاں پر اگر آپ اسپتال میں موجود ہیں اس کا ایکسپینس گورنمنٹ دے رہی ہے ثقافت کی طرف سے یا آپ اپنی جیب سے خرچ کریں؟ ہاں سر، سید ذوالفقار شاہ ثقافت منسٹر ہے، سائیں نے خود میرے ساتھ بات کی ہے فون پہ، وہ رابطے میں ہیں۔ ان لوگوں نے ڈی جی صاحب کو بھیجا تھا، حبیب اللہ میمن صاحب کل آئے تھے، انہوں نے تسلی دلائی ہے کہ یہ جو بھی خرچہ ہے اور جو بھی علاج کا ہے ہم حکومت کی طرف سے کریں گے انشاءاللہ، اور انہوں نے بولا ہے کہ یہ ہمارا معاملہ ہے، آپ ایسے مایوس نہ ہوں، یہ جو بھی ہے ہم خود کریں گے۔ منسٹر صاحب نے بولا ہے، ڈی جی کلچر نے بھی بولا ہے، آئی جی سل وغیرہ نے آپ سے رابطہ وغیرہ؟ ایس ایس پی رابطے میں ہیں، آئی جی سندھ نے بھی رابطہ کیا ہے اور انہوں نے کہا ہے، تسلی دلائی ہے کہ ان کو گرفتار کریں گے۔ آپ اس تسلی سے مطمئن ہیں؟ مطمئن ہونے کے علاوہ اور کوئی راستہ بھی نہیں ہے، ہوں گے مطمئن۔ اگر نہیں ہیں، کچھ دن دیکھ رہا ہوں میں، میرا جو بچہ ہے وہ آپریشن میں خیریت سے ہو جائے، پھر اس احتجاج کو، اس مرحلے کو میں ایسے کہ روڈ تک لے کے جاؤں گا۔ اپنا جو حملے ور لوگ جو ہیں ہاں، انہوں نے آپ سے رابطہ کیا کسی بندے نے؟ نہیں، وہ تو ہیں ہی ڈاکو نا، ڈاکو ہیں، ڈاکو رابطہ تھوڑے ہی کرتے ہیں۔ انہوں نے پلاننگ سے مجھے قتل کرنے کا جو پلان بنایا تھا، وہ تو بعد کی بات ہوگی نا، تک کیا ہے یا کی ایڑے طریقے سے۔ جی ناظرین، اس وقت ہم سچل تھانے کے باہر موجود ہے۔ جو صوفی سنگر خالد بھٹی کے ساتھ پیش آنے والے واقعات کے حوالے سے ہم جب یہاں سچل تھانے پہنچے تو ایس ایچ او طفیل بھٹو صاحب یہاں پر موجود نہیں تھا۔ انہوں سے ہم نے فون پر بات چیت کی، انہوں کا یہی کہنا تھا کہ اس عمل پر ہم نے کارروائی کی ہے جس میں 3 جو ہے شکی افراد کو گرفتار کیا ہوا ہے، مزید گرفتاریاں کا سلسلہ جاری ہے، اور دوبارہ بھی انہوں نے کہا کہ ہم نے ریڈ کیا ہے لیکن وہاں پر کوئی جو ہے لوگ موجود نہیں تھے، تو اس وقت وہاں پہ سارے لوگ اس علاقے سے فرار ہے۔ مزید ایس ایچ او طفیل بھٹو نے بتایا کہ ہماری کوشش ہے کہ خالد بھٹی کو جو ہے انصاف دلوایا جائے گا، اور اس کے ساتھ جو واقعہ پیش آیا ہے اس کے ساتھ ہم برابر اس کے ساتھ کھڑے ہوئے، اور کوشش ہے کہ دوبارہ جو ہے جو مین جو لوگ ہیں جنہوں نے فائرنگ کر کے نوجوان کو زخمی کیا ہے اس کو ہم گرفتار کر کے قانون کے کٹڑے میں لایا جائے۔